तारे नामेम याडी शक्ती अपार। तारे नामेम याडी शक्ती अपार। तारे नामेम याडी शक्ती अपार। कोण सोबत हिरा मोती। सुखेती चला मारी गाडी। जय जय जगत मायारी। सुखेती चला मारी गाडी। सुखेती चला मारी गाडी। तारे हातेम सतेर तलवार। ए आहो। ए महिषासुरेन याडी मारणा की ठार। ए महिषासुरेन याडी मारणा की ठार। महिषासुरेन याडी मारणा की ठार। ओरी बंद पडी नाडी, सुखेती चला मारी गाडी। जय जय जगत मायारी, सुखेती चला मारी गाडी, सुखेती चला मारी गाडी। ए तारे हातेम सतेर तलवार। ए आहो। महिषासुरेन याडी मारणा की ठार। ए महिषासुरेन याडी मारणा की ठार। महिषासुरेन याडी मारणा की ठार। ओरी बंद पडी नाडी, सुखेती चला मारी गाडी। जय जय। जगत मायारी, सुखेती चला मारी गाडी, सुखेती चला मारी गाडी। ए चारच खाणीन चारच वाणी। जेरे माई याडी तू भरताणी उरी। जेरे माई याडी तू भरताणी उरी। जेरे माई याडी तू भरताणी उरी। तारे नामा चारी वाणी। जय जय मारी गाडी। जय जय जगत मायारी। सुखेती चला मारी गाडी, सुखेती चला मारी गाडी। ए चारच वाणीन चारच खाणी। जेरे माई याडी तू भरताणी उरी। जेरे माई याडी तू भरताणी उरी। जेरे माई याडी तू भरताणी उरी। तारे नामा चारी वाणी। जय जय। जय जय जगत मायारी, सुखेती चला मारी गाडी, सुखेती चला मारी गाडी। हो, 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 हो। याडी जगदंबार भजने मधले माई हमार हरिभक्त पारायण ईश्वरजी महाराज ओर सामुती 21 रुपयाचा धन्यवाद, धन्यवाद। चालू ते सुरुवात। जय जय जगदंबायारी। साधु संत याडी, हे तोन हाक मार। हे मन मंदिरेमा तोन बसार। हे मन मंदिरेमा याडी तोन बसार। मन मंदिरेमा याडी तोन बसार। तारो रूप छ नाळी नाळी, सुखेती। सुखेती चला मारी गाडी, सुखेती चला मारी गाडी। साधु संत तोन हाक मार। हे मन मंदिरेमा तोन बसार। हे मन मंदिरेमा तोन बसार। मन मंदिरेमा तोन बसार। तारो रूप नाळी नाळी, सुखेती चला मारी गाडी। जय जय जगत मायारी, सुखेती चला मारी गाडी, सुखेती चला मारी गाडी। हो, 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 हो। हे जगदंबा याडी, तथा सेवालाल महाराज 22 पुरांतर माई नाम करन चलेगी। चलेगी। आगे चलत है गोली। पीछे होता है आवाज। आवाज मेलताई चलेगी। हाव। कोनी काई? हाव, हाव। आवाजे सारू। हाव। ये संत लोक झुररेच। झुररेच महाराज। हाव। कोनी काई? हाव। जे कार्य आचो करन जावछ। ओर नाम रच। ओर नामे फुरस्ती वच। हाव, हाव। ओर नामे जयंती वच। वच रे। चौके चौके मोरो पुतळा वच। हाव। असे संत मंत जो कई चले गे। चले गे। आणि कई जायवाळा छ। हाव। करते भजन काय कच? साधु संत मर गे रे, समाजेन केताणी रे, केताणी। ओमा काई का चल गे रे, सागरेमा पोताणी रे, पोताणी। ओमा अभिमानी मर गे रे, लाखेमा वे। साधु संत मर गे रे, समाजेन केताणी रे, केताणी। कोनी काई? सागरेमा पोन लंगे रे। हा, हो। कोनी काई? हा, हा। आणि कई लाखेती मर गे अभिमान जो कर्तव्य। हा। अभिमानी जो लाखेती डुबन मर गे। मर गे वेताणी। वेताणी चले गे, उंदर पतो छेनी। हा, हा। आणि पतो रेवाळो बी छेनी। छे। कोनी काई? हा। सेवा भाया बजायो नगारा। ए हो। ए भगतीरो शिकायो तो धुरा। बोल, बोल, बोल। जगदंबारो नाम रे भिया लेताणी रे, लेताणी। कई सागरेमा चल गे रे, पोताणी रे, पोताणी। ओमा अभिमानी मर गे रे, लाखेमा वेताणी। सेवा भाया बजायो नगारा। हा, हा। भक्तीरो सेन शिकायो धुरा। बोल, बोल। जगदंबारो नाम रे। हा, लेताणी रे, लेताणी। वा, वा। हा, ओमा भी कई का चल गे रे। ए सागरेमा पोताणी रे, पोताणी। ए अभिमानी मर गे रे, लाखेमा वेताणी। ए तुकड्या दास बजायो कचेरी। आबेताणी आवाज देरी। ए बोला। तुकड्या दास बजायो खंजेरी। आहा। आबेताणी आवाज देरी। बोल, बोल। कीर्तनेमा चल गे रे, सिया केताणी रे, केताणी। असे काही संत चले गे आणि आपण बी जायवाळा छा। हवा। संतांच्या संगती मनोमार्ग गती. कळावा श्रीपती येणे पंथे. कोनी काई? हवा। हे मनक्यार जन्मे माय छा। हवा। आचो आणि भला वागेर छ। हेच कळत, पण आपण आचो वागेर छ। छ, छ। कोनी काई? हवा। कू वागेर छ काई नाही, संत लोक बेटे तो हेच केन चले गे। केन चले गे। आणि केती आरे बिचारे। हवा। उंदून काय सरकार समोर पगार छेनी? छेच। छ काई? छे। घरदार सोडून, बालबच्चा सोडून, परिवार सोडून आता आयच। आयच, आयच। काय छ? काय? भगवान मेलो तो आपण काहीतरी करे सारू। हवनी। जाओ, आचो कार्य करो। करो ना। कोनी काई? हवा। तिलक नामदेव तो रायसिंग बापू चला गो। चलो गो, आज ओर नाम छ। आज ओरो नाम छ। हवा, हवा। आज नाम अमर वेगो ओरो। हा। जतलुगु पुण्यतिथी चाली है। हवनी। ओतलुगु बापेर नाम लेवा। नाम रेवाळो छ। कोनी काई? हवनी। करता आचे काम करन जायेर छ। जायेर छ। कोनी काई? हवा। केळा माई बीज आणि नारळे मा पाणी रे, एकना जग भर ताणी। केळा माई बीज आणि नारळे मा पाणी रे। अरे भिया। एकना जग भर ताणी। केळा माई बीज आणि नारळे मा पाणी रे। केळा माई बीज आणि नारळे मा पाणी रे। काई भगतेन ज्ञान दिनो वनमाळी रे, एकना जग केळा माई बीज आणि नारळे मा। अरे हिरा। मोल्या कोळीन देवा ज्ञान शिकायो। ए ज्ञानेश्वरी हाली अन वेद बोलायो। निराजीवा पिता चढायो। हरिभक्त पारायण हमारो ईश्वर महाराज खरोखर नगारा खूबच तुफान वजारो छ करतानी। आणि आज वजारो छ बी पसीना फोड लिदो। आणि हनून नगारा वाजा तेणू करता वर्षामती सेवालाल महाराज पाठीशी रेणू, साथ देणू आणि हनून ताकद देणू वजायर, हनून कलाकार देणू करता 21 रुपया देतो। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। केळा माई बीज। वा भाई वा वा। ए गोऱ्या कुमारेन गाळा खुला। सखुबाईन ज्ञान वतायो। काई भगतेरो नाम किलो रे। केळा माई बीज आणि नारळे मा पाणी रे। वा भाई वा। गोऱ्या कुमारेन गाळा खुंदायो। खुंदायो। कोनी काई? सच काम जिसने किया है प्रभु का नाम हवा, हवा। लिया न लिया है। वा, वा। पण तेरा कोटी पाप कट जाएगा। भजन कर एक घड़ी। कोण भजन कोण किदो? कोण रे? गोऱ्या कुमार। किदो रे? अरे पगेट बाल बिचार छोरा खुंदा गो। हवा, हवा। लोटे गो। हवा। पण भजने मग्न गो, भजने माई। मग्न वेगो। वो सब भजन कोण लागे छे? हवा नी। कोनी काई? हवा। तेरा कोटी पाप कट जाए। भजन कर एक घड़ी। एक घड़ी। हवा। वो घड़ीच कोनी कळी आपणेन। हवा नी। कोनी काई? हवा। जनाबाईन घटी फिरायो। ए सौदामाळीन भाजी खुडायो। बोल, बोला। काई भगतेरो काम किलो। पोवारारो भोया, पोवाराची। धन्यवाद। हरिभक्त पारायण हमारो प्रल्हादजी बापू आणि से सूचकेर काम कररो छे, ओर बदले धन्यवाद मानू छू।